अरे साला मैं तो सांप बन गया, सांप बन के कैसे तन गया। ये सूट मेरा देखो, ये बूट मेरा देखो, जैसे टूरा कोई रायपुर का। कैसे संगवारी हो, ये वीडियो ला काली अपलोड करने वाला रहें, लेकिन कुछ वजह से मैं हा अपलोड नहीं कर पाए, तेकर लिए मैं हा क्षमा चाहत हूँ। लेकिन वीडियो ला आज अपलोड कर दे हन, त वीडियो ला एंजॉय करा, अउ हाँ, सब्सक्राइब करके जाहू भाई। अरे भाग भाग चिरपोटी, भाग भाग भाग। अभी धरेच नहीं रहिस हे अउ तुमन मोला डरवा देहा। ये टूरा चिरपोटी ह डरा गे रे। मोर जी ह खखल बखल हो गे ना। अम्मी ला बला दहा त तुमन के दांत ला झर्रा दिही, खपरा दांत के खिसोरी टूरा हो। अय, अय, अय। ए मुतरू टूरा फटाका फोरे से पहले मुत डारत रे। मैं मार मुरी दहा, मैं बता देथंव। ए चिरपोटी टूरा हमन ला मारही का रे? अभी बतात हंव मैं। अबे भागा बे, ए चिरपोटी टूरा ह तो फटाका ला हमरे कोती फेंक दिस बे। कैसन मुंह जर गे ना, भारी बरबरात हे। साले चिरपोटी, नहीं तो तोर फटाका में चिद्द जर भुंजाए रथे। अभी आथंव तोर बा, कुकरी पाल कसन गेरा ला नीच नीच के मारिहां गमी पास। अम्मा, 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 ओ दे पोचकू भैया मारे बर कुदात हे ओ। आज तोला कोनो नहीं बचाय चिरपोटी कहीं के। अम्मा, अम्मा, अम्मा ओ। का हो गे रे टूरा हुआ, सफा किल्ली पार होवत हस। अम्मा, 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 देख ना, पोचकू भैया ओकर संगी मन मोला मारे कुदाए आत हे। कैसे रे टूरा हुआ, मोर लइका ला सफा मार डारत हवा। अउ ए पोचकू ला देख तो, छोटे भैया का के नहीं जानत हे। देख ना, ए टूरा फटक्का ला हमर कोती फेंक दिस हवय, कैसन मुंह में फूटिस हवय, सफा भरभरात हवय। आज नहीं छोड़ंव ए टूरा चिरपोटी ला, कनपट कनपट ला दिहूं ओकर। हव, हव, मार ए टूरा चिरपोटी ला सफा कनपट कनपट ला। एची दे तो हमन के मुंह कान ह जर जा रथिस, बर बिहाव बर डौकी नहीं मिलथिस हमन ला खोजे ला। लेवा तो मार के बताओ मोर लइका ला। हाथ ला मुरकेट नहीं दहा त का लिहा। अउ तैं टूरा पोचकू अइसने करबे त तोरो फटक्का नहीं लेवंव ए दारी। चल रे छोटे टूरा घर भीतर, भात साग चुर गे ना बोजबे। अबे, अबे, दो ह कोन ए, पलटू असन दिखत हे बे। अबे ओह पलटुए चे, इच कोती अंगात। बे पोचकू, कैसे मुंह उतरे हे? अउ दो भक्खल टूरा मन ला देख तो, टेटकू अउ चिपरू ला कैसे भोकवाए हवय। चोरिया मुंह के मन। अबे, अबे पलटू, अतके कुन फटाका कहाँ ले पाए बे? अउ कहाँ ले पाहां, बिसो के आने हां, आए। आज मोर कन बुलेट बम, चॉकलेट बम, आलू बम, राकेट फटक्का, मिर्चा फटक्का, चकरी, फुलझड़ी, जम्मो फटक्का हे, तोर कन काय हे? आए। अबे मम्मा, मोर जगह तो माचिस तको नहीं, अउ ना ही जेब में चिरहा पैसा हवय, यहाँ तक कि मोर जेब तको ह टोड़का हवय। त अइसना मनाबे दीपावली, बिना फटाका के, जुच्छा के जुच्छा। मैं सफा घर कुरिया के साफ सफाई करे लागे हंव, कैसे नी लिही मोर फटक्का? नी लिही त मैं सफा भूख हड़ताल कर दिहूं, रन भन कर दिहूं सफा। हव, हव, महू ह घर कुरिया के सफा साफ सफाई करे लागे हंव, मोर बर नी लिही फटक्का त महू ह भूख हड़ताल कर दिहूं, सफा रन भन कर दिहूं, नी तो महू ह। हव, हव, महू ह घर कुरिया के सफा साफ सफाई करे लागे हंव, मोर बर नी लिही फटक्का त महू ह सफा भूख हड़ताल कर दिहूं, रन भन कर दिहूं सफा मैं। चल लो रे अपन अपन घर, मिशन फटक्का बिसवाई। हव, हव। महू चलत हंव भाई, रात कुन सब्बो के मुहाटी में फटक्का फोड़ना हे। अम्मा ओ, ए अम्मा ओ। का हो गे रे टूरा, का बर चिचियाय होय? अम्मा ओ, अउ मोर फटक्का कतना जहन लिहा? रह ना रे टूरा, तोर बाबू ला आन दे, ओही ह पैसा धरे होही ता। तुमन सफा मोला घर के साफ सफाई काम में भिड़ोय रहा, अब महू ला चाहिए फटक्का। मैं नहीं जानों तुमन कच्छु करके देवा फटक्का। नी तो मैं ह एक ठा लिट्ठा ला दू कुटा नहीं कर देवा, भूख हड़ताल कर दिहा सफा। अम्मा ओ अम्मा, महू ह सुरसुरी फटक्का अउ मिर्चा फटक्का लिहा। हव रे नानकुन, तोरो बर लेबो सुरसुरी फटक्का। अउ हाँ, मिर्चा फटक्का ला बड़खा फोरथे बेटा, ओला नी लेन तोर बा। ये मोर बा फटक्का लिही। ओ दे तोर बाबू आगे ना, ओला कह का फटक्का लेबे तेला। हाँ गा बाबू, अउ मोर बा फटक्का कब ला लिहा गाई? फटक्का ला सुखोय बर घलो लागथे, नी तो सुरक देथे सफा, ओको ठा नहीं फूटय। चल बे, मुहू फूलोय हावय नानकुन लइका एका हो। ए नानमुन बा सुरसुरी ले दहा ती ला तहूँ जला ले। मोला बम फटक्का चाहिए, राकेट फटक्का चाहिए, मिर्चा फटक्का अउ फुलझड़ी चाहिए। मैं ह सुरसुरी नहीं जलावा, मोर बर कच्छु करके फटक्का लेवा। अरे नी ये कहेव ना रे, पैसा ए दारी, खेती किसानी में उठ गे ना सफा, ओको रुपया नहीं बाचे। दिया जलाहा अउ रोटी पीठा खा, अउ ए नानू बा चकरी अउ सुरसुरी लानिहा, तेला तहूँ ह जला लेबे। मैं ह चकरी अउ सुरसुरी नहीं जलावं, मैं ह नानकुन लइका नो हंव। मैं ह बम फटाका, राकेट फटाका, फुलझड़ी अउ मिर्चा फटाका जलाहूं। मोर वो फटाका लेवा, नहीं तो मैं ह एक ठा लिट्ठा ला दू कुटा नहीं करा, खवई पियई ला छोड़ दहा, भूख हड़ताल कर दहा सफा। देखत हस कैसे पदरियात हे मोर आघू में, तोरे मूड़ में चढ़ाए। गोंक गोंक दहा त जनमती लेड़ा हाक डारही। कइसे कथा जी, तिहार बारे आने मन फटक्का फोड़ही त इच मन थोड़े ना देखत रही जी, उहुच मन तो फोड़ही। जावा ले दहा कछु करके एकर बर फटक्का। हव जात हव फलानिन। चल बे घोघवा मुहू के, मुहू ला फुलोय हवस। चल का फटक्का लेबे त छांटबे, चल। हव हव चल। त संगी हो, ए वीडियो ह सिर्फ मनोरंजन बर बनाए गे हे। सब्बो झन ला देवारी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हावय मोर तरफ से। अउ हाँ, फटाका लेवई में काकरो हिंसा नइ करना हे, अपन घर के परिस्थिति हिसाब से ही लेना हे। ज्यादा से ज्यादा अपन देसी सामान ला यूज करा अउ विदेशी सामान ला कम से कम यूज करा। त हंसत रहा, मुस्कुरात रहा अउ देवारी तिहार मनात रहा अउ देखत रहा हमर वीडियो सीजी टून वाला। जय जोहार, जय छत्तीसगढ़।